अस्सलाम वालेकुम प्यारा भाइयों की और उम्मीद तो कि सब भारे ठीक ठाक होना दोस्तों। जैसा गल करना हो रहा है सिंधे भलोड़ा दागार आज़म गल जे बारे में तो शोबीज दुनिया में कॾहिं आयो कहिड़े मशहूरी हासिल कई सॼी रिपोर्ट नई वीडियो में सभ खां पहिरीं असांजे चैनल सब्सक्राइब करे घंटी जो बटन ऑल करे छॾियो जीअं हर ईंदड़ नोटिफिकेशन तव्हां ॿारनि ताईं आसानीअ सां पहुची सघे। तो दोस्तों तव्हांजो वधीक टाइम नथा वठूं, हलूं था पंहिंजे मेन टॉपिक तर। दोस्तों आज़म मैंगल अब्ता ॻोठ जो आहे ऐं हुन पत्थर दुनिया में हिन जो पहिरियों नंबर ड्रामो पत्थर दुनिया जंहिंमें हुन कमाल खान जे नाले सां कमु कयो हो, जंहिंमें कमाल खान जे नाले सां कमु कयो ऐं मूसा जो पुटु हो। दोस्तों आज़म मैंगल पत्थर दुनिया ड्रामे में कमाल खान जे नाले सां करेक्ट करे पिणु सिंध में सुठी मशहूरी हासिल करे वरिती। तो आज़म मैंगल जो ॿियो नंबर ड्रामो आहे पंहिंजा परा, जंहिंमें हिन मोरादा जे नाले सां करेक्ट करे सिंध में सुठी मक़बूलियत माणी। दोस्तों आज़म मैंगल कंटेंट जे ड्रामा में भी सुठो कमु कयो हो। हाँ दोस्तों तव्हांखे मां इहो ॿुधाईंदुसि अब्ता ॻोठ किथे आहे। दोस्तों अब्ता ॻोठ बलोचिस्तान में आहे। आज़म मैंगल असुल बलोचिस्तान जो आहे। आज़म मैंगल बलोचिस्तान में रही करे भी सिंध में कमु कंदो आहे, सिंधी ड्रामनि में सिंधी फिल्मुनि में कमु कंदो आहे। दोस्तों आज़म मैंगल सिंध जो भलोड़ा दागार आहे। दोस्तों आज़म मैंगल सिंध टीवी जे मशहूरु सोप सीरियल ज़हर ज़िंदगीअ में भी सुठो कमु कयो हो, जंहिंमें हिन जो नालो हो रब्बान जे नाले सां सुठो कमु करे ज़िंदगीअ में ॿीहर सिंध में मक़बूलियत माणे वरिती। त दोस्तों इहो असांजो अॼु जो वीडियो मिलंदा आहियूं कंहिं ॿिए वीडियो में। वीडियो पसंदि आयो हुजे त कमेंट में राय ॾींदा दोस्तों। कमेंट में ॿुधाइजो त वरी कहिड़े आधार ते वीडियो ठाही वञे। वीडियो खे लाइक कजो, चैनल खे सब्सक्राइब कजो। मिलंदा आहियूं कंहिं ॿिए वीडियो में, तेसिताईं इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।